शंभुदासी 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 शंभुदासी। अरे खुशबुआ, खुशबुआ भाई यहाँ पे क्या हो रहा है? हाँ माई, भाई यहाँ पे क्या हो रहा है? जब देखा ना तब माई में चिचियाते ही रहे ले, पता नहीं का भइल रहेला। तोरा नहीं बुझा कहीं कपड़ा मैं पटोर के धो दी आ का करते रे बैठ के तू है मैं कपड़ा तोड़ देख तो मैं बिछावन फैलल बाई कपड़ा मैं फैलल बा नहीं बुझा कि बटोरी। अरे बाप है रसोईया का तो ना फैलल बारे खुशबुआ है मार रसोई फैलैले बारे है डिब्बा में बिस्कुट धोइल बा ई नखे बुझात कि तू धो दे ओकरा जगहिया पे है का कइले बारे रे मोर रसोईया के हाल। ई हई अपन माई के बेटी खुशबू जेकर सोशल मीडिया पे बहुते मन लागेला। खाली लाली लगाइबे आय तनी हम लिपस्टिक लगाओ तनी हमरा नु रील बनावे के बा। हाथ पैर तो नहीं थे आ कि जाके तनी कपड़ा बटोरी ससुरारी जइबू त का की हो कही ससुराल वाली त सास का कोयन कि माई कुछ नहीं मगर क्यों जब ई ना होला कि माई काम तनी हल्का हल्का बटोरी आ का करबू ससुरारी जइबू त मन नकिया कटोइबू का कि माई के लोग कही कि माई लूरे लक्षण नहीं सिखैले का माई घर के तो काम औरत करेली लोग हम काहे करी बताओ तरे हम तो घर की राजकुमारी हैं, हम ना कर कोनो घर के काम। अच्छा। A few moments later. माई रहे दो ना, मैं काम हम करे, कपड़ा हम तहिया दे, रसोईयो सरिया दे, तू निश्चिंत रह माई, निश्चिंत रह न तू। बाबू तू तो अपन पैर से लाचार बारा, लेकिन दिल के बड़ा साफ बरे हमर लाल, बड़ा साफ बारा। A few moments later. हमका सोचा तनी कि चला ई कपड़वा कामुआ जितना बानू भैया लंगड़ा भैया के दे देता नी जातनी। भैया तने कपड़वा मोड़ दो ना, और चार के नु सीसी रखल बा। ठीक बा में तनी डाल चलो मैं कपड़ा पे ताह लग दे, अपनी रसोई देख लेते हैं। चलो अब रसोई भी सरिया दे, अब माई के टेंशन फ्री हो जाए। रे बबुआ और ये बड़वा माई हम कहले रही ना कि भैया से सब ना होई। तू झूठ मत बोला, हम माई देखनी हां तू माई काम वालो बबुआ पे अड़ले रहू हैं तू काम के काम से भागत रे बबुआ मोई का बोरिया होता कौन नथन सिखले बारिस रे कौन लोग नथन सिखले बारिस। A few moments later. देख बुझिया बेटी के मतलब होतीला घर के भी ठीक बा। देख बुझी आज तो अपन माई लगे बारे नहीं साल होके ससुराल जोइबे आ तू जाके लोग का करी कि माई बेटी के लूले लक्षण नहीं सिखैले जहाँ जो ना बेटी कोचा खूब नाम कम ठीक बा। इसी तू नाम कमले नु तो में हमार बहुत अच्छा सुने के का भीतर के हमरा बड़ा खुशी कि वो ये नु कही कि माई कितना बढ़िया संस्कार दे बा। हम जानते नहीं बेटी कि हम तरह की बहुत ही डांट दे रहे बानी, लेकिन क्या करबे तो संस्कार ही देता नहीं कि जहाँ जेबू नु बुझी तहर लोग नु कही कि हम माई कितना अच्छा शिक्षा दे गए तू ऐसे रहबू बबुआ मोए काम करता है तोहर मिलजुल के नु काम करे के चाहिए। जहाँ जा नाम कमावा कि वो दूसरा आदमी तहरा से काम ले ले ओ में तहर का हुई सभी मान ऊपर हो जाला। ये बेटा तू रोवा मत, तहरा में बुद्धि हम सोनिए सिखाओ तुम्हें बेटा, हम तहर माई हुई यही से हम तहर के बढ़िया बुद्धि सिखाए। यही से घर के नु काम मिलजुल के करे के चाहिए बेटा, मिलजुल के करे। A few moments later. रह मैं जगह फोन करके
बोल देतनी कि लंगड़ा भैया नु घर में मोय बिगाड़ दी, मोय जब शिकायत करी तनी बड़ा आईली हमरा के डांटे वाली माई हूँ भैया के चलते रहा हम अभी इत लांगड़ भैया बा ओकर चलती हमरा के डांटेगी रहा अभी फोन करके हम सबकी बोल देते। हेलो, हाँ प्रणाम चाची, हम खुशबू बोला तनी। कैसन बानी चाची? ठीक बानी बुच्ची। सुन होनु जाना तनी हमरा घरे एक कहानी भइल बा जान तनी का लंगड़ा भैया नु मोय कमे बिगाड़ दिले बा घरवा के मोय काम हम सरियावत रही करत रही ठीक बा अब भैया ओइलस लंगड़ा भैया मोय कमे बिगाड़ दे। ओह नो। हां ठीक बा चाची, आई घरवा देख लेम, फुर्सत मिली तो जरूर आई। इनका के फोन पर देनी अब चाहतनी माधव चाचा के फोन। तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार। लांगड़ा भाई बड़ा है हमारा के। हेलो, हाँ गोर लागतनी चाचा, कैसन बारा चाचा? हम खुशबू बोलतनी। हाँ ठीक बानी, हम जाना तारा चाचा हम देखी का होता बहिनिया का करतिया हमरा घरे लंगड़ा भैया नु मैं कमवा बिगाड़ दिला सा। ई का भैया के बुच्चिया समझा हमार तो बड़ा मन दुखा गई। अरे बुचिया हमरा ई नइखे बुझात कि लंगड़ा कैसे कर सकता। लंगड़ा तो ऐसा लइका हो ना। रह हम बाता लगावत तनी नु। लंगड़ा अपन बहन के मुंह से शिकायत सुन के बहुत ही उदास हो जाता और वो अंदर से न टूट जाता और धीरे धीरे वो जाके घर के बहरी जाके वो सीधे चल जाला और जाके बैठ जाला। काहे कि ओकरा मन में बहुते ठेस पहुंचल बा कि जौन बहन खातिर हम इतना कइनी वो बहन हमरा के कैसे दूसरा के सामने हमरा के नीच दिखावतिया। भाई बहन के रिश्ता में ऐसे थोड़ी होला। देखी लंगड़ा है जब बहुत ही उदास बा। A few moments later. देखो तो रसोई में मोय सामान अच्छा से रखल बा सरिया के एकदम बढ़िया। अच्छा है की कोयला सा पता तो लगावे ही के पड़ी और देखो और हई देखा तनी घर के बाहर बा कपड़ों में मोराइल बा की कोयला सा पता तो लगावे ही के पड़ी। रह माई के मैं बात बोल देतानी कि रसोइयो सरिया देले बानी और घर के कपड़ो सरिया देले बानी। A few moments later. और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। आवतानी वही माई के पता न लग जाओ कि हमार का कहानी बा। केकर ह बुची? दे तनी माई। लो माई फोन आइल बा चाची के। हेलो, हाँ प्रणाम प्रणाम, क्या कहतनी का हाल चाल बा सुनाई? जाना तोरू खुशबू के माई खुशबुआ का तना लांगड़ा के बारे में हमनी से नु शिकायत कोइले रहे। ठीक बा, वो लंगड़ा के बारे में बोलत रहे कि लंगड़ा कुछ काम ना करेला तो हई ना करेला तो हऊ ना करेला। अच्छा। हम अपना बलकनिया से नु सोझे देखले रही कि लांगड़े नु कपड़ावा चपोतत रहे, रसोईया में मस्त सरियावत रहे। कहनी कि चलो हम अपन बलकनी में बड़ा गर्मी बुझात रहे खुशबू के माई कहनी कि चला बलकनिया में तनी हवा ले ले तनी। तो वही में हम देखनी है कि लइकवा नु पूरा काम करत रहे। खुशबू कसे कसे कहलसिया हमनी से शिकायत कलसिया हऊ काका से माधव काका से शिकायत कलसिया। उ कहत रहन कि लांगड़ा ऐसे कर नहीं सकत, लांगड़ा तो बहुते बढ़िया लइका है। चले खुशबू के माई फोन धर तनी। अरे खुशबुआ, ये हम का पार्टी की मीटिंग समझ के फंस हमरा कान में का सुनाई देला सा? तोरा मारे लांगड़ा के तू बदनाम कइले बारे अपन
अपना के बचावे खातिर। A few moments later. भैया हम तो पूरा बहुत गलत कर देले बानी भैया, हमके माफ कर दो भैया। हम तो दिल बहुत दुखा देले बानी भैया। कोई बात ना बहिन, अगर तोरा गलती एहसास हो जाता तो माफी हम दे देले बानी, कोई बात ना, अब तू मत रो। ठीक बा भैया, आज से हम लोग मिलजुल के काम करो, काहे कि घर तो सबके हो, हमरो हो, तोहरे हो और माई के भी हो। देख बबुआ, देख बुचिया, घर नु खाली दीवार से ना बनेला, एमे तनी मस्ती होखे के चाही, तनी जिम्मेवारी होखे के चाही, तनी मेल भाव होखे के चाही। अगर मेल जुल के असली घर के आदमी काम करी नु ती घर नु एकदम स्वर्ग बन जाला बुचिया, एकदम मंदिर बन जाला बबुआ, एकदम मंदिर बन जाला। ठीक बा भैया, आज से हमें तो मिलजुल के काम करी। एक कहानी में यह बतावल गई है कि घर में सबके मिलजुल के काम करे के चाहिए, चाहे वो लड़का होके चाहे वो लड़की होके। तो कहे के मतलब ई बा कि घर में अगर केहू लंगड़ बा, केहू लूल बा, केहू आन्हर बा, केहू अच्छा बा, केहू खराब बा, तो सबके वैसे ही आप शिक्षा देंगे अपन बाल बच्चा के, ताकि वो मिलजुल के हर घर में काम कर सके, केहू एक पे जिम्मेवारी ना हो। तो अगर आपको ये वीडियो अच्छा लगे हुए शिक्षा भरी, तो वीडियो के लाइक कमेंट शेयर और सब्सक्राइब जरूर करम। तो मिलम आपसे जल्द ही एक नेक्स्ट वीडियो में पारिवारिक वीडियो के साथ लेके, और अपन कमेंट में आप अपन राय बताएं कि हमारा वीडियो कैसा लागेला। आप कमेंट करे में बिल्कुल भी संकोच मत करम, भर के कमेंट देखम और सब्सक्राइब करम। चलिए मिलम दूसरा वीडियो में यही पारिवारिक कहानी के साथ। नमस्ते।